जिन चरणों का शिव सनकादिक सुर मुनि ध्यान लगाते हैं, जिन चरणों की लीला महिमा नारद सारद नित गाते हैं, जिन चरणों से कलिमल नाशक निकली गंगा की धारा है, जिन चरणों ने गौतम नारी अहिल्या को निस्तारा है, जिन चरणों का हनुमत लाल आदर से सेवा करते हैं, जिन चरणों की पादुका भरत श्रद्धा से पूजा करते हैं। राम कथा मंदाकिनी, जिहाँ संत मन के डेरा हे, गंगा जमुना जइसे निर्मल पानी, जिहाँ काग भसुंड के बसेरा हे। राम कथा के रस ला पीथे उही शिव भोला भंडारी हे। राम कथा ला जउन हा सुनथे उही गिरिराज कुमारी हे। आवव इही मानस छइहां में बइठे समाज ला विकास के रस्ता गढ़इया जम्मो बुजुर्ग सियान मन, धर्म के समान जम्मो पिता मन, भक्ति स्वरूपा वात्सल्यमय जम्मो महतारी मन, आवव, आप जम्मो झन के श्री पौरी मा राम संदेश मानस मंडली, ग्राम अछेडी बेलटुकरी, जिला महासमुंद की ओर से सादर नमन स्वीकार करहू। आवव राम भजन की ओर चलथन। वही राम जउन गिद्ध ला तारिस, अजामिल ला तारिस, भक्त गुहा निषाद ला तारिस, भक्त विभीषण ला तारिस, अइसन राम जेकर महिमा हे तउन संत मन गाथे, वेद पुराण मन गाथे। आवव भइया हो, यही राम कथा की ओर चलथन। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। सभा विचि तुलसीदास की जय। बोले भाई सब संत समाज की जय। बोले मानस गंगा की। हे दया निधि तैं दया करके, इही महफिल मोर सजा देना। झन डूबे मझधार म नइया, बेड़ा पार लगा देना। सीताराम कहाँ राधे मोहन, दिन जान मोर खबर लेना। होए प्रभु सुरता ल बेसुरा, हर सांस मोर रमे रहना। सरस्वती मैया लागंव पइयां, झड़ी आशीष के लगा देना। बइठे कोरा गीत गावंव दाई, बीना तोर बजा देना। शिव पार्वती गणराज प्रभु, हनुमान गति ला बना देना। गुरु माता पिता तुलसी बाबा, रिखी राम ला रास्ता बता देना। खेलन कुमार ला रास्ता बता देना। हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी। तोर बिना लाखों दियना हे, तोर बिना लाखों दियना हे, बिरबिट ले अंधियारी। हे राम जी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी। उजर पाँख दिए बकुला के, चाल दिए दगबाजी। उजर पाँख दिए बकुला के, चाल दिए दगबाजी। टेड़गा चोंच दिए सुअना के, राम कहे बर राजी। टेड़गा चोंच दिए सुअना के, राम कहे बर राजी। गुरतुर बोली कोयली बोले, गुरतुर बोली कोयली बोले, रूप दिए तैं कारी। हे राम जी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी। कस्तूरी लेके हिरनी घूमे बन बन फिरे प्यासी। कस्तूरी लेके हिरनी घूमे बन बन फिरे प्यासी। गौलोचन धरे गौ माता हा जीवन भर उदासी। गौलोचन धरे गौ माता हा जीवन भर उदासी। मणि दिए मनिहार सांप ला, मणि दिए मनिहार सांप ला, जेकर से निस्तारी। हे राम जी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी, हे राम जी तोर महिमा हे बड़ भारी। लबरा राज करे बर बइठे चोरहा धरे खजाना। लबरा राज करे बर बइठे चोरहा धरे खजाना। रिखी राम कहे यही जीवन में एक आना एक जाना। रिखी राम कहे यही जीवन में एक आना एक जाना। तोर रहना निर्धन के दुआरी, तोर रहना निर्धन के दुआरी, बने करव रखवारी। हे राम जी, हे राम जी, तोर महिमा हे बड़ भारी। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तिवैर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः। ध्यानावस्थितदधतीनमनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। बार बार बर माँगहूँ हरषि देहु श्रीरंग पद सरोज अनपायनी भगति सदा सतसंग। आज हमर बड़े भाग जो आप सभी श्री संत दीर्घा का दर्शन, ये हमर पुण्य कर्मों के प्रभाव हरे। गोस्वामी जी कथे, पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, सतसंगति संसृति कर अंता। संत से बनथे सतसंग, संत मन के संग करना ही सतसंग है। सतसंग के महिमा चारों वेद, 18 पुराण, छह शास्त्र, नौ व्याकरण और हमर रामचरित मानस में सत्संग के महिमा तो भरे पड़े हे। सतसंग के प्रभाव से भैया, सठ सुधरहि सतसंगत पाई। मूर्ख घलो हा सतसंग के प्रभाव से ज्ञानी बन जथे। एक झन सियनहा हे तउन बाबा तुलसीदास ल पूछथे कि रामचरित मानस ला आप मन काबर लिखे हव? ये रामचरित मानस हे तउन का ए? त तुलसीदास बाबा हे तउन कथे कि बबा, ये रामचरित मानस एक व्यक्ति ला जिंदगी जिए के रास्ता बताथे। एक आदमी ला जीना कइसे हे, एकर मार्ग ला बताथे। रामचरित मानस से हमला ये ज्ञान मिलथे। तेकरे सेती कवि मन कथे, भैया, रामायण ह दर्पण ए, भक्त मन बर समर्पण ए, सुख दुख के रस्ता ला चिन्हाथे, जिनगी के मर्यादा ला सिखाथे, साधु संत के डेरा ए, काग भसुंड के बसेरा ए, मन भंवरा के घेरा ए, इही संध्या अउ सबेरा ए, रामायण ह भावना ए, हंस मन बर सुहावना ए, इही हमर संस्कृति ए, अंधवा मन बर जागृति ए, काम क्रोध बर सूटी ए, जिनगी ल तारे बर बूटी ए। रामायण भावना है, विचार है, तपस्या और बलिदानों का प्रतिफल है। रामायण संस्कृति, सभ्यता और जीवन धारा है। रामायण तन मन प्राण है, संतों का हृदय और भक्तों का पूर्ण काम है। ये हमला रामचरित मानस से ज्ञान मिलथे। आवव कथा प्रसंग की ओर चलथन। कथा प्रसंग हे बालकांड नारद मोह की कथा। हिमगिरि गुहा एक अति पावनी, बह समीप सुरसरि सुहावनी। आश्रम परम पुनीत सुहावा, देखि देव ऋषि मन अति भावा। एक बार का होथे भइया, कि नारद जी महाराज हे तउन श्रीमन नारायण, श्रीमन नारायण के मंत्र जाप करते हुए हिमालय पर्वत पर पहुंचथे। भइया हो, आप मन ला पूछत हंव कि नारद हे तउन नारायण के जाप काबर करथे? काबर? नारद जानहु नाम प्रभाव। नारद हे तउन नाम के प्रभाव ला जानथे, तेकर सेतन हमेशा परमात्मा के नाम के स्मरण करत रथे। लेकिन आज देखव, हमन परमात्मा ला भुला गे हन। आदमी जन्म लेथे, धीरे-धीरे बुढ़ा जथे, तभो ले भगवान के नाम ला नइ ले सकय, अउ अंत में मर जथे। उही संत मन कथे, मालिक तेरी दुनिया बिगड़ गई, बिगड़ गई सारी ठिकाने, इंसान बन बैठे शैतान, धर्म से हुए सभी बेगाने। एक मरघट में बड़ा सुंदर श्लोक लिखाय रहय, तेरी मंजिल यही थी, तेरी मंजिल यही थी, बस समय गुजार दी आते आते। ये राम कथा जीवन ला तारे के गूढ़ हरे, रहस्य हरे। आवव, एक अमृतमय भजन के आनंद लेवन, तत्पश्चात आगे कथा परोसे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि। एक नारी हम अइसे देखेन, घर के तिरिया कहाए, एक नारी खुद माता बनके स्तन के दूध पिलाए। एक नारी मंदिर म बइठे, हाथ म धरे तलवार, अंतकाल चंडी दुर्गा बघवा के सवार। एक नारी हे काया भीतरी, जब तक रहे लटक के, चटर चटर तोर बोली भाषा, गली म रेंगे मटक के। नारी के ताकत सबले जादा, जान ले कुछ करके, छोड़ भगाही पति के संग ला, नइ जावे चूरी कुचर के। नारी भक्ति, नारी शक्ति, नारी हे सकल जहान। नारी से मुक्ति पाइस तुलसी, लिखे हे रामायण। जग तारन जग पालन तैं हा, सबके तहीं देखइया। नाम से तरगे कतको पापी, सबके मुक्ति देवइया, सबके मुक्ति देवइया। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा। जरहा जोंगी तोर निचट संगवारी, जरहा जोंगी तोर निचट संगवारी, पारी आही घर खुसरा मा गा, तैं गुनत रहिबे, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा। कुबरी लौड़ी तोरे सकला चलाही, बाहिर भीतर तोला तरिया ले जाही। अन्न पानी तोला करू जनाही, तोरे मया हा तुहिल बिजराही। कुबरी लौड़ी तोरे सकला चलाही, बाहिर भीतर तोला तरिया ले जाही। अन्न पानी तोला करू जनाही, तोरे मया हा तुहिल बिजराही। निट निट करत तैं ह लांघन टंगाबे, निट निट करत तैं ह लांघन टंगाबे, जीव ह जाही एक कौरा मा गा, तैं गुनत रहिबे, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा। पटका धोती तोला गरू जनाही, फरिया निंगोटी तोरे मन ला जी भाही। बोली बचन भारी जहरा जी लागे, जगह जगह घर के निंदा गोठियाही। पटका धोती तोला गरू जनाही, फरिया निंगोटी तोरे मन ला जी भाही। बोली बचन भारी जहरा जी लागे, जगह जगह घर के निंदा गोठियाही। अड़बड़ मयारू तोर घर के बहुरिया, अड़बड़ मयारू तोर घर के बहुरिया, खाए बर दिही फुटहा ठोमरा मा गा, तैं गुनत रहिबे, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा मा, तैं गुनत रहिबे गा बइठे चौरा मा। मुड़ी हाले नाक के पानी बोहाही, हाड़ा छोड़े ये दे चाम हा सौराही। कहे रिखी जब पारी ग आही, गिन गिन के यमराज ले जाही। मुड़ी हाले नाक के पानी बोहाही, हाड़ा छोड़े ये दे चाम ह सौराही। कहे रिखी जब पारी ग आही, गिन गिन के यमराज ले जाही। जुच्छा काया तोर झुलना झुलत हे, जुच्छा काया तोर झुलना झुलत हे, जाही मरघट के डेरा म ग, तैं गुनत रहिबे। तैं गुनत रहिबे ग बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा म। तोरे आही बुढ़ापा दिन बुड़ती बेरा, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे ग बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे ग बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे ग बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे जी बइठे चौरा म, तैं गुनत रहिबे ग बइठे चौरा म। सियावर रामचंद्र शंकर हरि। निरखी सैल सरि विपिना विभागा, भयहूँ रमापति पद अनुरागा। सुमिरत हरहि स्वास गति बाँधी, सहज विमल मन लागी समाधि। मानस प्रेमी श्रोता समाज, नारद महाराज हे तौन भैया घूमत घूमत हिमालय पर्वत की ओर पहुंचथे, जहां पर बड़ा सुंदर पवित्र गुफा रहिस, जेकर पास से गंगा मैया बोहावत हे, पंछी मन चहचहावत हे, भंवरा मन गुंजायमान करत हे। वहीं पर बड़ा सुंदर पवित्र आश्रम रहिस, जहां पर शीतल मंद सुगंध हवा चलत हे। अइसन दृश्य ला देख करके नारद के मन हे तौन लुभा जथे। ये बात सत्य हे भैया, हमी मन कोनो दहन जाथन अउ कोनो घाम ह करत हे, त मन हे तौन कथे कि वृक्ष तो मिल जतिस, अउ वृक्ष के छइहां में बइठ के आत्मा ला जुड़ा लेतेन। यहाँ पर नारद महाराज ला समाधि हो जथे और नारद के समाधि ला देख करके इंद्र महाराज ला डर लागे ल धर लेथे। मुनि गति देखि सुरेश डेराने। इंद्र ला काबर डर होइस? नारद हे तौन तपस्या करत हे, त मोर इंद्रासन ला झन मांग ले। अउ ये बात सही हे कि कोन ला अपन गद्दी अउ धन से मोह नइ रहे। सब ला रथे। एक झन सेठ रिहिस, ओला अपन धन के अधिक मोह रहा। यहाँ तक के घर में भिक्षुक आवत हे, ओला भिक्षा घलो नइ देवय। ओही ल संत मन कथे, अरे धन के घमंड झन कर, एक दिन छूट जही, बिखर जही। तन भीतरी के हंसा एक दिन छोड़ के चल दिही। मोरे मोरे कहिके सकेलत हस, मोर काम आही कहिके बटोरत हस। अरे धन के पाछू झन भाग, तोर कहींच काम नइ आवय। अरे राम नाम के धन ल सकेल, जउन जिनगी के जोत ल जलावय। इही ल कथे भैया, राम नाम के हीरा ल धर लव, जम्मो अंधियार भगाही जी। तन ल कोन कहय भैया, मन घलो उजराही जी। जेन दिया ल धरिस सबरी राम के दरस पाइस हे, 84 के चक्कर ले सबरी मुक्ति पाइस हे। जेन दिया ल धरिस गुहा राम ह गोड़ धोवाइस हे, एक पुरखा ल कोन कहय भैया, सातों पुरखा ल तारिस हे। जेन दिया ला धरिस विभीषण लंका के राजा कहाइस हे, असुर कुल के पताका बन के भगत राज कहाइस हे। जेन दिया ला धरिस मीरा भक्ति के जोत ला जलाइस हे, राणा के दिए हुए जहर हा अमृत कस पियाइस हे। एक दिन समय अइसन पड़थे कि सेठ हे तौन रात्रि में सुते रथे अउ चार झन चोर मन आथे अउ जम्मो धन ला चुरा के लेग जथे। अउ जब सबेरे जागिस त देखथे कि तिजौरी खाली हे। सेठ जी ला सदमा होथे अउ तुरते मर जथे। एकर सेतिन भइया, धन के मोह नइ करना चाहिए। आवव, इंद्र ले इंद्रासन के मोह हो जथे। अउ तुरते कामदेव के पास में जाथे। कामहि बोलि कीन्ह सनमाना। कामदेव ला सम्मान पूर्वक बोलथे, सुना सिर मन यह अति त्रासा, चाहत देवर्षि मम पुर बासा। इंद्र ला नारद से भारी भय हो जथे। अतेक भय जेकर वर्णन करना बड़ा मुश्किल हे। ये बात बड़ा विचित्र हे। कोनो संत ला राज्य के कामना करही, अइसन बात हो नइ सके। बाबा तुलसीदास हे तौन कथे, सुख हाड़ लय भाग सठा स्वान निरख मृगराज, अउ छीन लय जनि जान जड़ा तिमि सुरपतहि न लाज। बाबा तुलसीदास महाराज हे तौन कथे, सुक्खा हड्डी ला कुकुर ह धरे रथे, अउ जब बाघ ला देखथे, तब भागथे। ओह इही सोचथे कि हड्डी ला ओ बाघ हे तौन झन झटक लय। बस यही भाव इंद्र के साथ होवत हे। अइसन भावना भइया काकर रथे? जौन कामी रथे, लालची रथे, कुटिल रथे। जबकि भगवान राम जी स्वयं अपन श्रीमुख से कथे कि कामी, क्रोधी, लालची ये मन मोला नइ सुहाय। मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निर्मल जन मन मोहि पावा। जो निश्चल समदर्शी है, वह मुझे प्राण सम प्यारा है। वह ही तो मुझसे मिल सकता है, जिसने घमंड को मारा है। अब भइया, हंस की भांति राम नाम के मोती ला चुगन, तभे जिंदगी सार्थक अउ सफल होही। बोल सियावर रामचंद्र की जय।